भौजी तोहार जवानी कहाँ से टाइट बा हो। तू कहतारू कि हमार जवानी टाइट बा, तू तो पूरा हिला हिला के लूज हो गइल बारू। तोहार तो पूरा नीचे लटक गइल बा। जवानी तोहार कहाँ टाइट बा ई बतावा पहिले। छुए त बदन की देखो न कटन की। हट तोरा बहिनी के चोदो केला डाल के छुए दे बदन के। तोहार बदन बड़ा छुआवे के मन करता। हमरा लगे आवा, हम तोहर बदन छुअता नहीं अपन केला डाल के, तभी तोरा पता लागी कि कैसे छुअल जाला। ठीक बा। ए भौजी तोहर बलम मन पिघलाए न पिघलाए, लेकिन हम तोहर मन पिघला देम जरूर। एक बार हमर लौड़ा घुसा के देखा तू। तोहर एहन मन पिघलाएम कि जिंदगी में आज तक कभी तू सोचले भी ना होगो। पलंग पर फाइट जवानी फुल टाइट बा। अच्छा भाई लोग ये बताई भौजी के देख के कहाँ से लागत था कि भौजी के जवानी टाइट बा। कहीं से तो नहीं है लागत कि टाइट बा। ये तो पूरा लूज हो गइल बा, करवा करवा के पूरा लूज हो गइल बा। और कहती है कि हमार जवानी टाइट बा, हमार जवानी टाइट बा। तो बस दोस्तों आज के लिए इतना ही। वीडियो अच्छी लगे तो लाइक कीजिएगा, चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। ऐसे ही वीडियो में लेके आता रहता हूँ और ऐसे ही प्यार देते रहिए। चैनल को सब्सक्राइब जरूर करें। थैंक यू।